टटा। इतने अच्छे बैगन लगे ते लाला, कछुआए में हम कह रहे के देखे से, मतलब भटा। भटा। भटा बैगन एक ही बात है। कैसे बैगन लंबो? ऐसे कम से कम पग्गा पग्गा भर के बैगन। बैगन इतना हो बैगन। कई प्रकार के हो, देखो। तमाए पर क्यों ये काम चलो बैगन से? हमारे तो देसी है। भरता बना लाओ, कबहूँ जाने का खवन। हाँ, भटा गोल हो। बैगन लंबो हो। भैया है भटा, सुनो। अच्छा, गोल वाए। गोल वाए। हम न लंबे वाए हैं। लंबे को नहीं खात, गोल सबको खात, ठीक है, बे देसी को आउत। हाँ, लंबे में मसाला भर जाए। अच्छा। आओ। के लाला ने राते पटाके टटा, ओ जब रई टोरे गोला भटा, हे, लाला ने राते पटाके टटा, पटाके टटा, जब रई टोरे गोला भटा। हमने सुनी तोरी लौकी हती। काहे नहीं लौकी? हाँ, लौकी हती। हती ना। अरे हमने सुनी तोरी लौकी हती, काल बाजार में शौकी हती। अच्छा। हमने सुनी तोरी लौकी हती, काल बाजार में शौकी हती। वकील साहब 100 रुपया दे रहे, कह रहे रानी की लौकी बिक रही है 100 की। वाह। और का? भटन के लाने हमने सुनी तोरी लौकी हती, हमने सुनी तोरी लौकी हती, काल बाजार में शौकी हती। हमने सुनी तोरी लौकी हती, काल बाजार में शौकी हती। लेकिन राजा। हाँ। अरे दुष्टी ने हटकी ना मानी। कैसे मान जाते? अरे पहला उनकी टोन दिखानी। अच्छा। कैसे मान जाते? अरे कानो ढांके रहो रानी। अपने मन से दे जब देने आए। और का? हमने कही कि अबे तनक बड़े बड़े हो जान तो फिर बेचे, अबे नहीं बेच रहे। लेकिन हाँ। अरे दुष्टी ने हटकी ना मानी, और कर ले गओ अपनी मनमानी, कर ले गओ अपनी मनमानी। हाँ। अरे काम सटा ले गओ संडो, के काम सटा ले गओ नकटा, जब रई टोरे गोला भटा, ए, लाला ने राते पटाके टटा, जब रई टोरे गोला भटा। ए, तमाई हमने लौकी देखी। देखी? हाँ। कबे देख लई? अरे पेला देखा रही थी बा पुच्ची। पुच्ची नहीं है, बहुत। हमने ऊमे नुगज्जा। नुगज्जा काय गुच्ची ना? नो नहीं गुच्चो जा। नो गुच्ची देते। देखे जा कोरी है के करनी है। बहुत मुलायम है बिल्कुल। हाँ? पहले दिखा रही थी बा पुच्ची, हमने ऊमे नुगज्जा गुच्ची, हमने ऊमे नुगज्जा गुच्ची। सुना। बोलो। अरे कीरा परे बा टोंकी हती। हट। तुम्हारी लौकी जो एक बार खा ले ना, बार बार और तो लेबे। ऊमें टुकले हते, टुकले। तुम्हारी नजरें खराब हो गई। हाँ, छेदे। अच्छा। अरे कीरा परे ऊमें टोकी हती, काल बाजार में शौकी हती, बानी तोरी लौकी हती, काल बाजार में शौकी हती। जा बताओ, तुम्हारे भटा हते कितने, इतने के, इतने के, इतने? अबे तो छोटे छोटे हते, यही से तो देनो ही रहे थे। अरे तोरे भटा, अरे तोरे भटा हते कितने, कितने? पग्गा, पग्गा भाई। पग्गा के? हाँ। तो फिर ऊके रेट है कितने? कितने के रेट के दे रही? महंगी है, लेने हो लेओ। अच्छा। नहीं तो बहुत जने बैठे, देखो वकील साहब बैठे, प्रधान जी बैठे, चार जी को दे दे हमके। भटन की कीमत, ऊकी कीमत तो 9 की हती। हाँ। 9 की? 9 रुपया किलो भटा, भटन भाव बिक गई। बहुत महंगे बिल्ले। लो बेगे पूरे तोल दो 100 रुपया में। 100 रुपया में पूरे नहीं आए। 100 में दे दो भाई। चार आए अकेले। चार में दो अचाने। दो। दो अचाने। दो अचाने। अरे हमें ना गोरी जानो सीधे, मुँह को दिखा रहे पाछे कलींदे। कलींदे। पछी ते कलींदे की बोलान रे। जे जे कलींदे हैं पाछे, जे जे। वाह। इतने बड़े बड़े होत कौन कलींदे? देखो तो, हैं, राम दई, देखो कलींदे की बोलान। अरे देखो कलींदन की बोलान, बीच में ऊके पट गई दरार। सही क्या कह रहे? अच्छा। अरे इच्छा काल परों की हती। मतलब कलींदन पे इच्छा जाई अब तुम्हारी। और का? इच्छा काल परों की हती, काल बाजार में शौकी हती, गोरी तोरी लौकी हती, काल बाजार में शौकी हती। लेकिन राजा। हाँ। अरे प्रधान जी। प्रधान जी का? कछुआरे में घुस आए। इधर घुसे जात पछाई से प्रधान जी। पछाई छेंको नहीं है। ये छेंको अच्छा आंगाई है छेंको। बे तो पछाई हो बना ले छेंको। टटिया लगी आंगाई। बे तो गेरम से बना ले छेंको। हाँ? काय? अरे होबे अंगारी, चाहे होए पछारी। अच्छा। प्रधान जी टोड़ा रे बिरवारी। अच्छा। हमारा नाम अरे जे कछुआरे में घुस आए, मैंने भटा बचा नहीं पाए, हमने भटा बचा नहीं पाए। के वकील साहब कर गए लोट पटा। लोट पटा। आओ। के वकील साहब कर गए लोट पटा, ए लोट पटा, जबरई टोरे गोला भटा, ए दादा ने लाते पटाके टटा, जबरई टोरे गोला भटा। क्या कह रहे? क्या कह रहे? और देखो, 101 रुपया का पुरस्कार दे रहे हैं हमारे सम्मानीय वकील साहब। और वे कह रहे कि आज ये भटा हम ही लेके जाएं, कोऊ खां नहीं दें। सुना। क्या कह रहे हैं? अरे लेबे बारे बड़े नवाब। अच्छा। अरे लेबे ठाड़े हैं वकील साहब। बिल्कुल नहीं है देने। हाँ, और आज वे सुनो, आज तो गोरी लेके माने। अच्छा। और का, जे हैं लेबे बाय पुराने। अच्छा। अरे जे हैं लेबे बाय पुराने। अरे देखत पब्लिक खरों की हती, अरे देखत पब्लिक खरों की हती, खरों की हती, काल बाजार में शोखी हती, रानी तोरी लौकी हती, काल बाजार में शोखी ये लौकी हती। देख राजा, अरे जब से टूट गई बिरवाई, हमने खूब मना करी कि बिरवाई नहीं टोरो। हम क्या, जब से बिरवाई टूट गई, अब तो चाहे को घुस आऊ कछवाए में। पूरी उजर गई बगिया तुम्हारी। हम के हो जाया गई चाहे, हम के इतने तो ढोए घुसे रहा तो दिन। ढोर नहीं घुसे रहा, वकील साहब घुसे रहा। अच्छा, बिया टोर ले जात भटा। सबरे भटा खा ले, पपीता पटा खाए। अरे जब से टूट गई बिरवाई, राजा रही ना कदर हमारी, राजा रही ना कदर हमारी। हाँ। अरे धीरू राजा काढ़े गटा। सुनो, तुम्हारी जितनी भी बगिया में चीजें हती, अच्छा। सब बेकार हो गई, सब बेकार। बेकार नहीं हो गई, बिल्कुल अच्छी हैं। अरे तोरी सबरी नसा गई चीज। अच्छा। सूख गए भटाऊ को कल्लो बीज। अच्छा। हाँ, अब बीज ही कल्लो का काम किया। हाँ? अरे तोरी नसा गई सबरी चीज, सूख गए भटाऊ को कल्लो बीज। आई समझ में? राजा। बे नहीं बिक पाए। काय? बिल्कुल नहीं सूखे अबे, ठीक है? अरे मांगत में ते बड़े मोखी हती। अच्छा। अरे मांगत में ते बड़े मोखी हती, काल बाजार में शोखी हती। पानी तोरी काल बाजार में गोला भटा। बजाओ।